चिकन चकन परम आदरणीय फलदेव जी महाराज तिवारी जी से आप सब गीत संगीत सुनने हैं। तिवारी बाबा शाकाहारी गीत संगीत वो फलदेव हाँ महाराज नाना प्रकार के इ प्रसंग में सोहर ना है बाबा ना जन प्रसंग रौरा स्टार्ट कैने हा ये प्रसंग में सोहर है ये नहीं ना छठी मैया अली लड़का मरल जन्म ले तो शहर हो जी उ तो विपद पर रहल हा यहाँ के शहर छठी मैया अली और आके राजा से एगो बात कहले कि एगो बात हमार कबूल करी रौरा करी कहले कि उ का कबूल करे के बा का कहले कि कबूल ही करे के बा हाँ कि तहर लड़का मुअल है उ जी जई है हाँ जियला के बाद हमारा नाम से तहरा पर्व करवावे के परी व्रत करे के परी हाँ कहले कि उ का तो कहले कि हमर नाम छठी माई है जना के खष्टी देवी बन के कहले जा कहले कि छठी माई हमर नाम हो और हमरा नाम से पूजा करावे के परी इहे बात मनले बबुआ जी गईले गांव में डिगडिगी पिटवबले कि जाई के तनका सबका से कही दो आ सबका से कहला के बाद में तू अपना से छठी व्रत करी है जौन कार्तिक के महीना अभी शुक्ल पक्ष ई चलता हैं ये प्रसंग में सोहर ना है लेकिन रुआ गवनिया हमरा ठीक लागल हाँ ठीक है बा हमरा बढ़िया लागल अच्छा लागल है हाँ मिला जुला के ठीक है एगो गीत सुनावत नहीं आप सबका कि आखिर के पैसा का हो पैसा का हो उ गीत सुनावत नहीं प्रीत करो तो निबाह करो अनरीत करना पहले कहना जिस नैना से प्रीत कियो है उस नैनन सदा बिचरहन बबुआ जी झगड़ा लगैले है बीच में रौरा हमरा के कहनी है हम रौरा के कुछ कहनी है रौरा प्रसंग के थोड़ा मनी एन्ने हो के ओन्ने हो के आ कहनी है कि कृष्ण भगवान जब दो फाका फकले रुक्मिणी तीसरका बेर में रुक दिहली तब बाबा कहनी है ये अपना मुंह से कि सब दलिदर ब्राह्मण के दे दी हब तो हमनी खातिर कुछ बची कम से कम एगो लोकवा राखी जन्नी तो हम कहनी कि ब्राह्मण बारन तो दलिद्र ना आ जब दलिद्र बारे तब ब्राह्मण ना हमारी ई बात रहल है विषय से विश्रांत मत कर लो तनका देखावा पैसा का हो एगो गरीब आदमी के पास में पैसा नहीं खे देखिए यूट्यूबर भाई तहरा खातिर स्पेशल गीत हम देते हाँ कि जे में बढ़िया संदेश समाज में भेजो तहर यूट्यूबर लोग खोली तो तहरा के भी सराही कि ना भाई अच्छा गीत रिकॉर्ड करके हमने के बीच भेजल खड़ा हो जा तनका खड़ा हो जा कि जोरे पैसा पैसा पैसा
दिहलन जेकर मुहवो न देखे के ओकर काना देखा दिहलन हेयर कटिंग से पुरस्कार मिल गई पुरस्कार पहले बनी पटना हेयर कटिंग बहुत रुपए के पुरस्कार दिल बरन। पैसा के मतलब हम बताओ तनी कि पैसा है तो क्या है। क्या है? ये संसार पुरस्कार पहले बनी भैया पुरस्कार दिल बरन हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन। श्याम सुंदर राय जी पुरस्कार दिल बरन। कतनाल दोस्ती अपना नसीब के पैसा बिना हाल कवन भइल बा गरीब के। हमरे सिलेंडर बाबू मुखिया जी के भाई मनोज मास्टर साहब जी को पुरस्कार पल बनी 100 रुपया के पुरस्कार। कतनाल दोस्ती अपना नसीब के पैसा बिना हाल कवन भइल बा गरीब के। एगो गरीब के बेटी के विदागरी रहला अब बिचही में महतारी के तबीयत खराब हो गई पॉकेट में पैसा नहीं खे। अब वो सोचता रहे कि अगर तुम माई के दवाई खरीदतनी तो बेटी के विदाई रुक जाता। बेटी के अगर तो विदाई करतनी तो माई के दवाई ना खरीदाई। परम आदरणीय सोहन राय जी हमारा पुरस्कार दिल बनी। जय हो। हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन। झूठे ना दवाई बेटी के विदाई अरे दोनों गवा दिहला जेकर मुहवो न देखे के और काना देखा दिहलन। जेकर मुहवो न देखे के
दिहला रुपया ले पर नहीं दुनिया में दूजा रुपया बिना ना होला हरि जी के पूजा रुपया ले पर नहीं दुनिया में दूजा आ रुपया बिना ना होला हरि जी के पूजा छठी माई के पूजा करोली बनी नो रउआ बाजार में जाई दुकानदार के नजदीक के कही दी कि 5 घवद केरा के काम हदी 8 जाम करवाई कही कि हमरा 50 किलो माद चाहता केहू ना दी नमो नहीं बोलत रउरा पुरस्कार पले बनी हार्दिक हार्दिक वंदन अभिनंदन बाबा पंडित जी लोग के बोलाई कहब कि गाय के दूध नहीं खे मिलत तो कहिए कि गंगा जी के पानी ले आई हो जाई चना मृत बन जाई अब पंडित जी के कही कि बाबा दक्षिणा खातिर पैकेट में पैसा नहीं खे तो बाबा जी लोग कहे कि कथा वाला डेट आगे बढ़ा दी बे पैसा के कुछ नहीं खे रुपया ले पर नहीं दुनिया में दूजा रुपया बिना ना होला हरि जी के पूजा जेकर मुहा